हेलो साथी सब, वेलकम यहाँ सबके हमार ब्लॉग में। तो केना चाहे सब आशा करी निम्न हो। और हमार अभी के ब्लॉग बहुत खास है, मतलब आज के ब्लॉग और हमरा बउआ के है पासनी, मतलब ओकरा भात खियो वाला दिन। ओकरा साउंड सब आ गया है। और वही के बाद हम पहुँच गए सीता चौक। हमरा जाए के छे शूटिंग सेट पर। हम अकेले तो सीता चौक पखार भेल छलिए रूपचंद के वेटिंग में और महेश दास के वेटिंग में। और वही के बाद हम सब पहुँच गए सेट पर। एकरा देखियो कथी करी गूगल बाबा के और रूपचंद जी के एक्सप्रेशन कनी देख लियो। वहु सब साथी आग लगा देल के और हमरा सब के सड़क नाटक के रिहर्सल हो छले, छुआछूत संबंधी छले। और तो सुन लो वहां सब कथी कही। और रिहर्सल भेला के बाद तो सब कोई मिल के एगो वीडियो देखे छले, सेकंड वीडियो। और उहे हमरा सबके करे के छले, तो हम सब कोई अपन अपन रोल समझे छली और वीडियो देखे छले। और उसके बाद हम चले अपना घरे। और अत देखियो हमरा घरे काम शुरू भ गेल छले। हमर मम्मी तो मसाला पीसे छले, ई भेल हमर मम्मी, यहाँ सब तो चिन्हते छी। और तकर बाद में मम्मी तखन शायद सरसों पीसे छले। हम अली रिहर्सल करके तो देखलिए तो घर में काम शुरू भ गेल छले। और हमरा हंसी लगे छले और गीत बजे छले, तो हम डांसो करे छलिए। और हम कोनो काम नहीं केली, कसम से कहती साथी सब। और अब देखिए प्याज छिलके छले। और तकर बाद में हमरा बुआ के बहुते कम में चले बहुते कम छले। तकरा भी खरीदाबे भूलबा के लागी बस मुंह में लगा दे छली तो चुप भ जाए छले। और हमर बहिन तो लहसुन सब छिले छली। ई भेल हमर बहिन और हमर बउआ भेली। और ई भेल बउआ के पप्पा। और बउआ अखन तो बहुते खेले छले, कानबो कर छल तो बहुते खेलबो कर छले। और तक बाद तो देखियो सरसों पीसा गेले। और हमर मम्मी अब सोची कि आब कथी पीसू। और तो प्याजो कटा गेल छले कनी मनी। और तक बाद हम चल गेली फ्रिज में माछ राखल छले, तो माछ निकाले के लगी बर्फ भ गेल छली। माछ कनिके देर रखली फ्रिज में तो। और वही के बाद हम बड़का बट्टा में माछ के निकाल लेलिए और एक धोई के लगी। तर हम धोलिए नहीं, धोलके मम्मी। और मम्मी देखियो तो बैठले चले, मम्मी मसाला पीस चले। हाय गाइज के चलो हमर मम्मी गाइज। और जब माछ जमे हम निकाल दिली। और तो देखियो प्याज पिसा गेल है, सरसों पिसा गेल है, आदि लहसुन सॉरी लहसुन पिसा गेल है। और तो मम्मी माछ धोई छले बढ़िया जी का पूरा। और वही के बाद हमार मम्मी पूरा माछ धो लेने चले, पूरा अच्छा से साफ करके यहाँ सब देखे सकती है। के बाद सलाद के लगी हमार बहन और आरती दीदी सब और प्रियंका सब मिल के छीले छले। और पूरा छील के एते रेडी भेले। और देखो में कलरफुल एते अच्छा लगे छले। और तकर बाद में हम तो सामान सब निकाले छले डेकोरेशन के। भेल हैप्पी पासनी के और ई भेल झालर सब। और तकर बाद में व्हाइट एंड ब्लू बैलून सब चले, तो निकाले छले डेकोरेशन वाला चलल छले के लगी। और बहुत अच्छा डेकोरेशन भेल छले, वहां से के देखाइब। एकरे लागी एते बाज गाज आइल ही, एकरे लागी डीजे आइल ही ना रे आगो। ओ बाप रे, कह हेलो गाइज, मुआ मुआ। और तै के बाद हमार मम्मी एत चूल्हा बारे छले के लागे अब माछ तरह के टाइम चल आयल छले। और एत देखियो हमर मम्मी माछ जब घर में से निकाल के लगे छले तरह के लागी। और तकर बाद में तेल धऽ देने छले और तेल में माछ धऽ देने छले। और देखियो एते हीट छले ना, बाप रे बाते छोड़ दू। और हम मतलब तै छले जेमे तै से तकर बाद में खुर्सी तेल आयल छले, खुर्सी और बड़का कढ़ाई कोई ओकरा के कथि के पता। और एत पत्रक डलाई छले सब्जी बने के लागी। एके में है डर नहीं होए हैं, फुकिए नहीं आप। और तो देखियो बैलूने में लगे छले हमर साथी बैठल पूरा एते बैलून पूरा रूम भ गेल छले। और मशीन सब हम सब फूके छलिए और रूपचंद जी बांधा वाला काम करे छले। और तो देखियो शत्रुघ्न छले, प्रियंका छले और रूपचंद जी के तहाँ चिन्हबे कर छ। और सब्जी रेडी भ गेल छले, माछ
देखिए पूरा बढ़िया से रेडी भल। और वही के बाद हम सब पुंग गेल छलिए कपड़ा दुकान में, हमरा साथी के छली कपड़ा लिए के हमरा बउआ के लगी। तो हम और रुपेश और कंचन नाम है एकर बर्थडे बाद से आयल छले। हमरा लगी हमर बहुते खास बहुते स्पेशल फ्रेंड है, हमर लाइफ लॉन्ग के साथी हमर। और एकरा से पूछी चली कपड़ा केहन लगियो। और तो देखिए बहुते अच्छा अच्छा बउआ सब के कपड़ा चली। गर्ल्स के कपड़ा तो आरो अच्छा अच्छा चले। हमरा गर्ल्स के कपड़ा मन पड़ल बउआ में, बॉयज के कपड़ा नहीं मन पड़ल। और ई कपड़ा सब दीदी तो देखबे चले और मन पड़ल इहे साइड में जे राखल छलो उहे वाला फर्स्ट के कपड़ा। और उहे हम सब ले ली, पैकिंग करा लेली। ई वाला कपड़ा हम सब ले ली। देखो कते अच्छा क्वालिटी छले और बहुते अच्छा लगी छले। और तकर बाद में और वही के बाद कपड़ा लगे हम सब पुग गेली पानी पूरी लो, जकरा गाड़ी में हर आदमी कटोरी लगे कार बजाए। हम कंचन रुपेश पिंग गेली पानी पूरी ला। और पानी पूरी खा कर केक दुकान में गेली बउआ के, और हम अपना बहन के बर्थडे के केक लाबा लगी। और ई केक देखियो वाह कते क्यूट केक चले हमर बउआ के छले पासने के केक। और केहन लागल केक अहाँ सब कमेंट में जरूर कहब। और ई केक भ गेल पिंक वाला केक भ गेल हमरा बहन के बर्थडे के, ओकर बर्थडे सेहो छले। और ई बउआ के पासने के केक भ गेल और त हैप्पी पासने लिखाई छले। और हमरा त केक पर्सनली बहुते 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 अच्छा लागल। अहाँ सब केहन लागल अहाँ सब हमरा कमेंट में जरूर कहब एक चोटी। और ई केक हम यूट्यूब पर से डिजाइन देखने छली और ओकर बाद हम सब गेली लिए। और तकर बाद में तो दूभी के माला ल के हम सब ऑटो पकड़ के चले ली। और ई के चली नकली दूभी के असली दूभी तो असलिए छले। और तब बउआ के लागी खीर बनी छले और टीका बना देने छले और बनबे वाला हमर साथी कंचू। और उसके बाद तो कटोरी सब में कंचन सब सामान रखे छले, खाए वाला जितने भी बउआ के आइटम छले लेने हम सब ओते सब आइटम त कटोरी में कंचन फल फूल सब काट काट के सब रखे छले, अंगूर सब रखे छले। और तकर बाद में हमरा बउआ के तो देखियो आए हंसी छले। और वही के बाद देखियो साथी सब पूरा डेकोरेशन एहन भेल छले हमर बउआ के। और देखियो अभिनव शुभ अन्नप्राशन। और हमरा बहुते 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 अच्छा लागल डेकोरेशन, जेहनो भी छले बहुत अच्छा छले। और त ई सब कोई जरे खेलू खेलू करे छले तो अपन मौसी सब जरे। और त सब चीज रेडी भ गेल छले। देखियो त बउआ के हर एक चीज रेडी करके रखल छले। और हमरा त बहुते अच्छा लागल सब कुछ। और हमरा सबके बहुते निमन से हम सब मनैली बउआ के अन्नप्राश। और तकर बाद में बउआ के नहबे छले दूध से। और हम सब चीज के वीडियो ले चली। अगर आप अभी तकली तो दूध एकरा देह पर नहीं रखनी, अगर दूध रखती तो अहाँ सब देखियो कितने जोर से कनती न, बाप रे बाते छोड़ दू के लागी दूध हल्का ठंडा छले। और वही के बाद हम कनी अपनो फेस अहाँ सबके दिखा देली। और तकर बाद में देखियो दूध में हमर बउआ केना करे छले, पूरा दूध मनो चल ओकरा के हम ही ललू। पर ओकरा देह पर जब ढरल के तो देखियो कर रिएक्शन, ओ माय गॉड देखियो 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 ठंडा लगले तो केना करे एकदम। और पर फिर भी विध छले, विध तो पूरा कर ही पड़ले। तो दूध ओकरा देह पर रख देलके और बहुत जोर से चिचियाली, कथी कहू देखियो कते चिचियाई है। पर जे विध चले से तो हल्को तो पूरा करे पड़ले, तो हल्के नहीं लिए ओकरा टॉवल से पोंछ पाछ के। और वही के बाद देखियो एकरा पूरा कपड़ा पहना देने छले। और हमर बुआ कते क्यूट लगे छले। यहाँ सब कोई कमेंट में हमरा बुआ के लागी कमेंट कर देब, अच्छा अच्छा आशीर्वाद देब, ब्लेसेस देब सब कोई। और कंचन और हमर मम्मी और हमर बहन मिल के सब कोई मिल के ओकरा कपड़ा पहनावे छले। और अत देखियो सब कोई कते कोई चले। और देखियो सब कोई खार वगैरह देखे छले सब कोई। और अत देखियो रूपचंद बैठल हा, ओकर भांजा बैठल हा, और बुआ के पापा बैठल हा, बहुते कोई सबके सब छल। और तो सब टोला के आदमी सब छले। और तकर बाद में बुआ के कपड़ा उपड़ा पहना के हम सब जूता पहनवे छलिए। और जूता पहना के तकर बाद में बुआ के सब चीज कर दिलिए। और देखियो कते क्यूट लगी छले हमर बुआ, लाले लाले पहने छले। और त हमर साथी दूभी के मल्ला ओकरा पहनावे छले के लागी नहाइला के बाद दूभी के मल्ले पहनवे पड़े है। और दूभी के माला पहना के तकर बाद में टीका लगवा पड़े, तो टीका अखन त नहीं लगेले छले। और वही के बाद बुआ के सब दूभी के माला पहनाइला के बाद हमर मम्मी त हमरा बुआ के टीका लगबे छले। और हम वीडियो ले छलिए। और तकर बाद में त केक कटवा के टाइम चले एले और केक त लाइव देने छलिए। और हमर बुआ बहुत खुशी छले केक देख के। और देखियो कते क्यूट लगे छले। तकर बाद में त स्प्रे छीट देलिए, हम सब सामानो को छीट देलिए। और त हमर बहिनो वाला केक चले लेके लागे ओकरो बर्थडे छले वही दिना।
मतलब छले 28 गते के 25 गते के केक कटल के हमरा घर के लिए हाय हाय। और वही के बाद में तो दोनों कोई एक हस्बैंड और हमर बहन और हमर बउआ तीनों के मिल के छोटी कही के कथी नहीं पता पर अथी कल के। और वही के बाद में तो सब कोई देखे चले, सब कोई फोटो वीडियो ले चले। और अगर दोनों के देखो तो ई छले रोशनी हमर बेस्ट फ्रेंड और कुछो नहीं बजे चलबे के लागे पूरा जूम को वीडियो ले के। और तो हम और हमर मम्मी किनका झगड़ा करी छली और हमरा बउआ के देखियो त अब केक कटते हमर बउआ। और 6 महीना के भ गेले और हम सब बहुत खुश चली के लागे अभी हल्का हल्का बजबो करे है। और केक कटिंग भ गेले एकरा सबके देखियो। और केक खाइयो लेल के केना मार कर चल के खैला। और तो हमर बहिन हमरा बुआ के केक खिया देल के। और ये बहुते कनी छले, पता नहीं कई लाख रा कथी भगल छले। और वही के बाद हमारे साथी हमारे बुआ के गिफ्ट द के और रूपचंद जी के देखियो तो 500 रुपया हमरा बुआ के दे चले। और ओकरा लुलिया भी चले पहले पकड़ते कि नहीं पकड़ते कह के। और तकर बाद में तो हमारे साथी जाए चले कंचन तो ओकरा हम हक के बाय बाय कर दिली। और तो देखियो हमर बउआ के ओकर पप्पा गिफ्ट दिल के सामान सब। और तो पूजा दीदी भी आयल चले, चलायल चले, सबके टीका लगा देने चले। और ई भेला जे भैया असगरुआ बउआ के टीका लगबे चले, टीका नहीं उ सिंदूरे भर दे के देखियो मतलब हर जगह कॉमेडी करिए जे भैया। और ई भेल गूगल बाबा महेश दाजू और इहो बुआ के पैसा द के आशीर्वाद द के टीका लगा के। और तो ई सब देखियो खाई चले। और तो हम बहुत गंदा कमेंट्स केले चले बस हंसी मजाक में। और सब के खाई पी चले, लाडली चले और लाडली के बहन चले और चल ओ नहीं हो गाइस सब कुछ खत्म भ गेले। हम एगो फोटो वीडियो नहीं खिंचा सकली, कुछो नहीं। बाय बाय टाटा, थैंक यू फॉर वाचिंग। देखियो सब कुछ खत्म, सब कुछ खत्म। हमर एको क्लिप नहीं देखबे ना, हमर एको फोटो के लागी हमर कुछो नहीं। बाय बाय।